याद कर दी। देखी लोरिक बाबू की बात सुन के रतनु भाट के बियाही मेहरारू बेचवा समझावत तारी सन। सरकार लोरिक बाबू अपने डोला बिरहुल में रख के बियाही रानी के बैठल बाड़न। एने राजा मोलागित देखा रतनु भाट के मेहरारू समझावत तारी सन कि हे सैया तू बात के मान जा। वही वीर के देन ह कि जेकर बियाह हो के गवना रोकाई रहे सुहवल में ओकर गवना भइल, जेकर बियाह न भइल होकर बियाह भइल। हमनी के मोह खेल कर जानतन या जे गोइल उनका सोझाऊ पलट के ना आई। लेकिन ओकरा तो मेहरबाई ने ले ले बा भटवा का मुलगता करा के लोभ देखा तारा के 5 गांव पर खौकी 16 गो गांव इनाम, 5 गो गांव पान खौकी में पान खाए में देव और 16 गो गांव इनाम देव और ओहू ले पेट ना भरी तो पूरा लिखब अगोरी के राज। बाप रे बाप, एक मेहरारू के कारण पूरा अगोरी के राज लिखे पर आजा तैयार हो गई बा। सरकार के भाटिनिया रतनु भाट का सोझे लोटा के पानी उठा के अपना मांग के सिंदूर धो दिली हसन। जा पलट के अइब ना रतनु भाट बचवा रतनु भाट चले मारे खाती अब जंगल में जहां डोला धैल रानी के भाई। तरमस तरमस चले बघेला धरती सवा बिता धस जाए। परल नजरिया ब्याबीर लोरी के ताके नैन चढ़ाई कहलन जे हे माई भगवती हौ के लोरी बाबू अपना बियाही के पंजरा गल हे रानी हौ के एगो आवत मार दे ही ऐठतो ने ले जाना ते मठिया मोड़ से कभी चलल बन दे ही ऐठत हवाई अड्डा पो। हां तो ऊ का कहतारी के बोले त जनवा हो राजा होई जंगलवा में बाचरल हो अब नहीं बची हना जनमा तुहार। भोटवल के भाटावाई रतनु हौनी कातना बीरवन के मार के डले बखोरिहान। रानी मोजरी बचा राजकुमार सराहना करतारी कि बहुत बीरन के मार मरले बा। अब तू जल्दी भागो तहार जिंदगी रही तो हमारा नियन मेहरारू अनेक मिली आ तारा के मार दी हमारा मांगी के सेनुर धोआ जाई। राजा मोलगिता ले जाके गोढ़ में हमारी इज्जत बिगाड़ ली। हे सैया भागो। लोरी कहला का कहलू हो तो लोरी का कहता अरे जवाना ये बूढ़ा के रे रोनिया हम जामल होई बेटा जवन माई को खियाना लेली रे आतार। अब रे देखी के रोनिया पाछावा के भागीला जो बर देख के दौड़ तो हम ना जाइल हो अंगारो। जब जब ये नैया तू भागरुआ के कहत बारू अकेला में जरती रे रनिया आ देहिया रे हमार। बाप रे बाप मुजरा रानी से लूरी कहतन जे हम भगेड़ू हमर नाम धरबू। हम धरती पर लोहा देखिला तो दाब के दौड़ीला साँझ बिहान रे बुजरी हमारा के भगेड़ू कहता जे भागो। है जुमल भाट बटे भटवली के जे कर पर रतनुआ नाम, जुमल भाट बटे भटवली के जे कर पर रतनुआ नाम। नीचे ऊपर ताके नैन चढ़ाई। जब लोरिक बाबू के स्वरूप के देखे लागल है बचवा पतर पतर बा फीली पटवा पुरैन पात समान छाती रहे गजबरना गर्दन कलहू में रावल जाट
बीड़र दांत रहे मुहवा में गर में जई मुखुद के हार सुघर बेटा रहे बुढ़िया के दुर्गा रूप उड़हले बा दुर्गा चंद्रमा के ज्योति स्वरूप के उड़हले बाड़ी देख के मोह गई है भाट कहल से कर बेटी छुदई जोड़ी बिछो करे लायक नहीं खे बोला ही राजा हमारा के संपत ना दी लेकिन ये करा के मारा भी ना बाप रे बाप जनात जेकर मई 24 से कदसी भूखल पोत मगर एतवार कोइलस कार्तिक में कथी कही कोइलस अष्टमी के आवारा तो बावन खियवलस भूखा के भोजन करौलस दहिना हाथ पर आहूत करौलस ताड़ी लाग गई ब्रह्मा का पवन दुआर तय कर दे दिल खोइछा में डाली ये आदमी जन्म नहीं खेले ले देवता हो एकरा के मार भी ना के रटनु भाट कहतन बचावा ई लड़े वाला वीर नहीं खे आना मारे वाला बैकरा के मारी ई देवता हो लेकिन अरे धनवा के लोभा बड़े होला बाऊ रुपये से मोए बचा खमावा होला होले लकार जेकर मऊतिया रुपया में पहोली सब लोग देखता नन हो पसारी सुनले लड़ैया बाबू रे जीरहुली के भटवाई जुमला जीरहुली में बाई भटवा कहला जे ना मारब तो लाड़ राजवा कुछ देबो तो ना करी बाकिर बोलल भाट बटे लोरिक से सुनब वीर बाना कहल हमार छोड़ दो डोला तू रानी मजरी के तोहके दमरी कनिया देव जोतवाई कहलस कि ठीक है भैया बात तो ठीक है कहता लेकिन हमारा देश में बड़ा बरियार बाढ़ आई रही है मोए रोहर पताई पोतलो हमार दियरा में घर बाटे मोए सब बाढ़ लेके बहवा दिले बिया के कहता लोरी कहता तहरा जंगलों में बड़ा हंसी के बाती लागल बिया तो हमरा के एक बोझा बाती कटवा दो हम लेके जाई अपन टाट बेड़ छाई के आई दियर में ले तरतिया के जौन बियाह में हमारा मारठी भोली कोयले बड़ी सब हने ले 2-4 गो के दे दिया लेके चल जाई कहता ना बहिला हमारा दियर में परमण सोनी के बियाह है निके भइल सौजा भाई हो गइल है राजकुमार बच्चा कि हमार बियाही में हरा रोटनु भात से छोड़वाव तड़ो तो 10 गो पट्ठा के हमारा कोनिया दो हम एगो अपना के रखब 2 गो मन कर तो आना तब जवन बहिला बन सो हनी ले बियाह करवा दे और रोटनु भात तैयार हो गइल हन कि ठीक बा लोरिक बाबू के बाती एक बोझा बचवा काट होला हंसी का बाती में कटवा के तैयार कैल हन आ 5 गज के जौन मुरेठा बहले रह रटनु भाट फट से मुरेठा जैसे राजकुमार हमारा के बहल हन वैसे मुरेठा उतार के आ बीच ही फाड़ दिलस 2 गो गुड़ी बना दिलस के गौरा के बिरलोरी जकर ददन पहलवान मूर्ति पटना में बनवले न देश में घूम गए उत्तर प्रदेश बिहार कहीं जगह है न मिलल बाहरे लालू के सरकार हैं जने घरी मंत्री रहे ददन पहलवान वो घरी मूर्ति बनवले रहे सुन ली कहानी अब जवनी जुन कर बरता आगा सुनो दिन के हाल रटनु भाट कहला जे मर्दवा तना ई मुरठवा लेके गोई रही तो अपना यहाँ तो जब तक तार खान ना रही तब तक कही जे वीर के मार के हमार बाबू मुरठाई ले आलन लोरिक बाबू का कहता अरे ऐसा मुरठावा रटनु तार नो करवा बनिहना मोए राज के मालिक तू हो जाइब श्रीमान कहता लोरिक बाबू जे तू तो एगो मेहरारू से पूरा रोजवे के मालिक हो जब ऐसा ऐसा तो तहार मुरेठा नौकर बनिए सब मर्दवा तना रे मुरेठा में का धइल बाटे बोझा बांध के जब होइल बाटे तैयार बोलल माई भवानी जे का दुर्गा परल बा नाम दुर्गा माई कहली कि ना के बोझा उठई है मौत कहला लोरिक बाबू जे आवा है नियर आवा तने हे बोझवा हमर उठवा दो आ नहीं तो छोड़ हमार बड़ा घर लामा बा 9 नदी 9 गंडक 13 पहाड़ जहाँ बड़ी विंध्याचली देवी वो जे गेरुआ पर्वत बटे पहाड़ वो जे बसल बा गाँव गोरी महारा मंगर का पवन द्वार महारा मंगर ओहिर के बेटी लेल मजरी कहाँ बा विंध्याचल जब दर्शन करे कहाँ बा कहला सजे तने हमार बोझवा कुछ दूर उठवा न दो पहुँचा दो के
लोरी कहलहन एक बैग तब तो दुर्गा माई राजकुमार बचवा टांग के आ बोझा वही कपार पर रख दिली है, ऊपर ले दुर्गा सवार न हो गई है। तो बाप रे बाप, दुर्गा के वजन संहारे बस के सौदा बा केहू का जरा तरी भाट के कपार फाट के 2 टुकड़ा हो जाई। का कहता है भाट, का कहता है कि जल्दी से बोझा रे दादा हमारा सिरवा दे उतार दो, ना तो प्रणवा जाई ब्रह्मा जी का पवन हो दुआर। बोलती है भगवती है बचा बाड़ी लोरी के। का दुर्गा कहताड़ी, का कहता है जल्दी एगो बतिया हाथ में खींचबेरे लेला कार आ मोटे मोटे रनिया हीरावा ये भाटवा के भोइल बिया। दुर्गा माई कहता जी बड़ी मोटाई के कर जांग मोटवा वाले बा खूब रियाज मार के आ खाई के काजू किशमिश बादाम पिस्ता पी के शरीर के बोलेंद कोइले बा काट खिंचलस बाती रे दादा मरदस जे 3 बेवत घूम गई बाती दोनों रानी में आ एक बार ध के खिंचलस तो कोनो देखल ना हो हमारो, लेकिन बलिया जिला थाना न रही घर बड़का खेत के हमार गुरु विश्वनाथ सर रहन बचवा के गाँव गोवर्धन पूजा में गौर सौरू के बिया। सुन लो बच्चा, हाँ कहत रहन जान के मांस कट कट के हो गिरे लागल धरती पर। भाट गाय नियन डिड़ियाई छोड़ दे जान तो अब ज्यादा कुल में दागी लाग जाई बरियार जात के भाट है द्वार पर बोरम के चौरा तहरा बांधे के पड़ जाई। तू तहर बियाह करे न आई कही जाई हवे अहिर बरम दोखी एकरा कहा के करे जाई बियाह। तब बचल जान भटवा के, भाटवा जीवले के चलल पराई भागल भागल भाग के छोड़ गल काहे के राजा के दरबार में जाओ भागल भटवल में। चिड़ई के बोली आए बचावा जाके दुअरिया पर बोलत बाटे, हाँ च्यों च्यों बोलता के रतनु भाट दूनो रे भाटिनिया केवड़िया तो छपक के कहतरी से हे भगवान सोया के वो साझे बुझाता जे गांव के गुंडा आ गेलो सकाए ही बरा हमनी के केवाड़ी खोलवावे खातिर के राती में हो बचवा दूनो खूब श्रोता काल सुनतारी सन। हे भगवान ई के हो बोलता बड़ा छी छी, जब चीन गई है सजे आई हो दादा तो हमनी के मांगी के सेनुर हमनी के दुल्हा आवन केवाड़ी खोली है तो देखो तारी से आई हो दादा मोए जांग के मांस कोट के धरती पर गिर गइल बा आ खून से मोए गोड़ रंगा गइल बा। रुआ के फहा पर बिछा के सुतवली हसा चट दे डॉक्टर के बोलवली हसा सुई दवाई रटन भाट के चले लागल ह। राजा टुकुर टुकुर के ताके अबले ना पलट के आइल भाट। राजा साहब टुकुर टुकुर के मोला की ताकत भाटवा आइल ना गौवे मारे खातिर जी रहल में आ पलट के आइल ना। घड़ी पहरिया